वाहिगुरु साहिब जीओ। एक ओअंकार स੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਪਾਤਸ਼ਾਹੀ 10ਵੀਂ, ਕਬਿਓ ਬਾਚ ਬੇਨਤੀ ਚਉਪਈ। हमरी करो हाथ दै रच्छा। पूरन होए चित्त की इच्छा। तव चरनन मन रहै हमारा। अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सबै तुम घावहो। आप हाथ दै मोहे बचावहो। सुखी बसै मोरो परिवारा। सेवक सिख सबै करतारा। मो रच्छा निज कर दै करियै। सब बैरन को आज संघरियै। पूरन होए हमारी आसा। तोर भजन की रहै प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर ना ध्याऊं। जो तुध चाहूं सो तुध ते पाऊं। सेवक सिख हमारे तारियै। चुन चुन सत्र हमारे मारियै। आप हाथ दै मुझै उबरियै। मरन काल का त्रास निवरियै। हूजो सदा हमारे पच्छा। स्री असिधुज जू करियो रच्छा। राख लेहु मोहि राखनहारे। साहिब संत सहाय प्यारे। दीन बंध दुष्टन के हंता। तुम हो पुरी चतुर्दश कंता। काल पाय ब्रह्मा बपु धरा। काल पाय शिव जू अवतरा। काल पाय कर बिसन प्रकाशा। सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो। बेदराज ब्रह्मा जू कियो। जवन काल सब लोक सवारा। नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो। देव दैत जच्छन उपजायो। आद अंत एकै अवतारा। सोई गुरु समझयो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी। प्रजा जन आप सवारी। सिवकन को सब गुण सुख दियो। सत्रन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत। भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला। सब पर कृपा दृष्ट कर फूला। संतन दुख पाए ते दुखी। सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछानै। घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा। प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ। तुम में मिलत देह सबहूँ। जेते बदन सृष्ट सब धारै। आप आपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम। जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्बिकार निर्लंभ। आद अनील अनाद असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा। जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत। महा मूढ़ कछु भेद न जानत। महादेव कौ कहत सदा शिव। निरंकार का चीनत नहिं भिव। आप आपनी बुध है जेती। बरनत भिन्न भिन्न तोहि तेती। तुमरा लखा न जाए पसारा। तिह बिध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप स्वरूपा। रंक भयो राव कही भूपा। अंडज जेरज सेतज कीनी। उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा ह्वै बैठा। कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सिगरी सृष्ट दिखाए अचंभव। आर जुगाद स्वरूप स्वयंभव। अब रच्छा मेरी तुम करो। सिख उबारत सिख संघरो। दुष्ट जिते उठवत उतपाता। सकल मलेच्छ करो रण घाता। जे असिधुज तव सरनी परे। तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे। तिनके तुम संकट सब टारे। जो कल को इक बार ध्याऐ है। ताके काल निकट नहिं ऐहै। रच्छा होए ताहि सब काला। दुष्ट अरिष्ट टरें तत्काला। कृपा दृष्ट तन जाहि निहरिहो। ताके ताप तनक मोहि हरिहो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई। दुष्ट छाह छिवै सकै न कोई। एक बार जिन तुम्हें संभारा। बार बार ते ताहि उबारा। जिन नर नाम तिहारो कहा। दारिद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दोख ते लेहु बचाई। कृपा करी हम पर जग माता। ग्रंथ करा पूरन सब राता। किलबिख सकल देह को हरता। दुष्ट दुखियन को सहै करता। स्री असिधुज जब भए दयाला। पूरन करा ग्रंथ तत्काला। मन बांछत फल पावै सोई। दुख न दिसै ब्यापत कोई। एड़िल। सुनै गूंग जो जाहि सो रसना न पावई। सुनै मूढ़ चित लाए चतुरता आवई। दुख दर्द भव निकट न तिन नर के रहै। बूझो जाकी एक बार चौपई को। चौपई। संवत 1700 भणीजै। भाद्रप सुदि अष्टमी रविवारा। तीर्थ सत्र दिवस। सवैया। पाए गए जब ते तुमरे, तब ते कोऊ आँख तरे नहीं आनेओ। राम रहीम परान परान, एक सहस एक न मानेओ। सिमरत सास्त्र बेद सबै, बहु भेद कहे हम एक न जानेओ। स्री असुपान किरपा तुमरी कर, न कहो सब तोए बखानेओ। दोहरा। सगल दुआर कौ छाड़ कै, गह्यो तुहारो दुआर। बाहें गहे की लाज अस, गोबिंद दास तुहार। सगल दुआर कौ छाड़ कै, गह्यो तुहारो दुआर। बाहें गहे की लाज अस, गोबिंद दास तुहार। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਸਿਮਰਨ ਕਰਾਂਗੇ, ਹੈ ਨਾ, ਗੁਟਕਾ ਸਾਹਿਬ ਰੱਖਿਓ ਤੇ ਰੀਲਾਂ ਰੱਖਿਓ ਜਲਦੀ, ਸਾਰੇ ਜਣੇ, ਹੈ ਨਾ, ਰਲ ਕੇ।